तो जय जोहार संगवारी हो, स्वागत है आज मोर छोटे से एक ब्लॉग में। संगवारी हो, अभी मैं आए रहे हूँ आमा पेड़ के नीचे में। बुलात हा संगवारी हो, अउ ए दे छोटे छोटे भाई मन हा, अउ आए रहे हूँ, ए देख ले, आमा पेड़ के जस्ट नीचे में खड़े हूँ। अभी सूर्य ल देखो संगवारी हो, इतना बेहतरीन दिखत हे, जेकर कारण ना पूरा मौसम कई खाटी वाला है। तो मैं ही मेरा भी खड़े हाँ, और मैं अभी मैदान जाए के बना रहिस हे, मैदान में काबर की क्रिकेट चलत हे सामने में। और कैसे आज बहुत ज्यादा भुलात हा संगवारी हो, अटकत हा। क्रिकेट में उतर गया। सुमित भाई कुछ बोलत हे, सुन लो दो शब्द। नहीं बोला मैं। आमा फरे तो नहीं फरे? फरे। फरे? देख ला, आमा फर नहीं दिखत संगवारी हो एको कन। दिखत हे। दिखत हे? हाँ। कौन जगह दिखत हे? आज देख। जूम करके दिखा तो। नहीं है भाई, एको ठो आमा नहीं है संगवारी हो। तहूँ बोल रे, सब झन बोलत, तहूँ बोल। बोल ना। अब बोल। रोम रोम भाइयों। कुछ भी बोल देना। का बोल, पूछो। कैसे त संगवारी हो, ये बात इतना ज्यादा सही है कि सब गांव आमा फरे थे, हमार गांव झर जाथे। ये पूरा इतना रियल है संगवारी हो। आमा पूरा झर्रा डरथे। ये देख, आमा मिलिस हे दे। ठीक तो होता। चुक ला रहेगा। अभी मजा आएगा ना भिड़ू। हैं? चुक हरा। चुक हरा। सुमित के पापा जहाँ कहीं भी हो, अति शीघ्र आमा पेड़ में आने की कृपा करें। संगवारी हो, गर्मी आ गई है, इतना ज्यादा असकट भी लगत हे, का करन कुछ समझ नहीं आत संगवारी हो। यदि छोटे छोटे लइका मन संग घूमत हन, सब आदमी मन तो दिखते नहीं कोई है, तो घूमत घामत यदि मैदान साइड आत रहेन। हमर बल्लू भाई भी ओदा गए। बल्लू। राम राम लग रे। चलो, वो आगे जाथन संगवारी हो। चलो रे, चलो आगे जाबो रे, चलो आगे जाथन संगवारी हो। पूरा खेत उत म हग दे तइसे लगथे संगवारी हो। देख के रेंगे लगी खेत में भी। बाकी आमा पेड़ मन के नजारा इतना काही है। अभी सूर्य इतना खाटी है संगवारी हो, तगड़ा दिखत है। अभी के व्यू ह बेहतरीन हवय। जल्दी आ रे, जल्दी आ जाओ। का नाम है तोर? वासु। मैं बाबा टिल्लू। आज एकर चलो जीवन परिचय देवत हूँ तुमन ला। चल बता दे भाई, नाम का है? वासु। पिता का नाम? बोल ना, बोल ना। शिव साहू। शिव साहू। सत्य ही शिव है। ये दे, एला भाई देख ले। ये भाई ल तुमन देखते हो कॉमेडी वीडियो में, सबसे अलग मैं मेरा आमा टोरत हे, ऐसे में अकेला में बहुत ज्यादा आमा मिली के, लेकिन एला कौन बताए संगवारी हो, आमा फरे नहीं एको ठो। अबे दे जस्ट मैदान के सामने में खड़े हों, बस चार कदम अउ चले लगही, फिर हमर मैदान में पहुंच जाबो। मैदान में अभी खेलत क्रिकेट, तो चलो अब जाथन मैदाने में, मैदान में जाके मिलथन तुमन से। संगवारी हो, अभी जात रहेन त हमर वासु भाई बोलिस हे, "चल ब्लॉग चालू कर।" मैं बोलत हूँ कि चल बोल दे भाई। हमन ह मैदान के चारों ओर ला तुमन ला दिखाने वाले हन। अब क्या बोल? हैं? क्या बोल? तो तैं पूरा बोल, हाँ बोले, किसी नहीं बोला था। तो नहीं आया। नहीं आया? तो फाइनली संगवारी हो, हमन मैदान के सामने पहुंच गए, नहीं तो ग्राउंड के जस्ट बगले में ना, ये दे, कौन है भाई? किरिस का सुनने का गाना। बल्लू है। बल्लू। अब ये था भाई, सामने मेन गेट एखर। सूरज लाल लाल दिखत। जेन में ले हमन अभी जाने वाला हन अंदर, अंदर में चलत क्रिकेट मैच। चल बोल ना, तैं बोल, हाँ बोले रहे। क्रिकेट खेले जात हन भाई हो। खेले जात हस? हाँ, खेल ए भाई, खेले जात हे, मैं देखे जात हूँ, मोला नहीं आवा क्रिकेट खेले ला। बल्लू गलत देखे जात हे। हाँ बल्लू। तगड़ा नजारा संगवारी हो। सही में डालबे वीडियो में। तगड़ा। काट काट के। तगड़ा। मैं डालना अच्छे से। राहुल। ते कैसे पूरा कई चमकत हस बे, इतना दिखत हस। ए भाई ह ब्लॉग चालू करे बर बोलथे, लेकिन ब्लॉग चालू करबे त बहुत ज्यादा शर्मा जाथे। देख ना, लुकावत हे। अब बंद रहिस संगवारी हो, त चालू कर, चालू कर बोलत रहिस हे भाई। अबे चालू कर, लुका जाथे। ए भाई देख ले। तेरी दादागिरी निकाल दूंगा मैं। नदी लगल आज। अरे सूरज। बोल ना का, बोल ना, लजा मत। शर्मावत संगवारी हो। एती चलत क्रिकेट। अभी कोन उतरे मैदान में रे? नीरज, नीरज। नीरज। एते चार बार घुमाही देखबे आँखी ल। आँखी ल चार बार घुमा दे। चार बार घुमा आँखी ल। ये गड़बड़ है बाबा। चला संगवारी हो, थोड़ा देर बाद मिलथन। एला देख। अपनी अक्कल को जेब में रखिए। जानते तो नहीं जाना एला। एला। छक्का मार दे रे, छक्का, वीडियो बनत हे। ए मार दे छक्का। गए, कैच ले दिस का रे? नहीं, वो कैसन है, कम में लगता है। तो कैसन है तरी? ये नहीं डालना चाहिए। तो संगवारी हो, मस्ती मजाक करत करत पूरा शाम घलो हो गे। ये तो देख ला, अभी भी तभो भाई बन खेलत हे, लेकिन थोड़ा देर में एहू मन सब झन घर चल देहू, हमू मन अब घर जा निकल गे हन। घर जात हन ना, शाम हो गे हे, अंधेला होने वाला है, अंधियार। चला तो संगवारी हो, जाथन अब घर साइड, देखथन का होथे तेन ना।